अच्छा आई भैया, हम भोजपुरी कलाकार राफेल यादव आप सबके बीच में हम एगो देवी गीत भेज रहल बानी, जेकरा के सुनी और अपन प्यार और आशीर्वाद बनल रही। एगो बाझिन औरत ये थावे वाली माई के दरबार में गइल बड़ी और अपन रो रो के दुख कहतरी सुनावतरी। आई कैसे कहतरी सुनल जाओ। खोलना ए देह बीमाई बजरा के मारिया हो। खोलना ए देह बीमाई बजरा के मारिया हो। आइल बाझनिया तोहरे द्वारे हो। फिर तो नजरिया एक बार हो। अचरा पासारी माई करिले बिनतिया हो। अचरा पासारी माई करिले बिनतिया हो। फिर तो नजरिया एक बार हो। आइल बाझनिया तोहरे द्वारे हो। सभे लोगवा ताना कसे हमरा के देख के हंसे। केहू नाही लौकेला हमारे हो। बोल माई कहवा जाई केकरा से दुखवा सुनाई। बरस अखिया हमारे हो। सभे लोगवा ताना कसे हमरा के देख के हंसे। केहू नाही लौकेला हमारे हो। बोल माई कहवा जाई केकरा से दुखवा सुनाई। बरसेला अखिया हमारे हो। नाम कौआ हकनी धैले हमरो बलमुआ हो। नाम कौआ हकनी धैले हमरो बलमुआ हो। सारा दुनिया लौकता अंधारे हो। फिर दो नजरिया एक बार हो।
गलतिया कैनी हम तया भागिनी भैनी भर नाही गोदिया मारे हो। जदि नाही सुनबुए मैया हमारो लचरिया हो मरे जाइब पीटी के कपारे हो। कवनी गलतिया कैनी हम तया भागिनी भैनी भर नाही गोदिया